कडी भी भोजन के विच में उ उथन नपे शास्त्रीय अपराध आडो अपराध चाह व्य हाथी आवश्यक आ का प्राण संकट में कोई फांसी पा कोई मुसीबत बी बाकी थोड़ी थोड़ी गाल में खटाण भूल जा अद रोटी में उथी आयास घंटी थी वजे तो अद रोटी में उतिया मोबाइल की वजे त अद रोटी छे मोबाइल खान हली आयास यो ढो भोजन जो भी अन्न जो परमात्मा जो अपमानु यादि रखिजो या त सभु सामग्री पहिरियों खणी करे वेही रहो या त हिकु माण्हू वेहि हिकिड़ो सेवा में वेहि बाक़ी अधु भोजन में बिल्कुलु बिल्कुलु न उथणु खपे युगनि युगनि जी ॻाल्हि आहे कलयुग आहे एतिरा नियम पालन न आहिनि हिकिड़ी कथा ईंदी आहे सतयुग जे समय अधु रोटीअ में, में माण्हू उथी करे ॿाहिरि वियो ऐं जबकी पुकारु कंहिंजी ॿुधी वियो की कोई रोअण जी आवाज़ थी अचे वापसि आयो प्राण निकिरी विया ओॾी तुरंत फ़ैसिलो थींदो हो देरि न लॻंदी चओ हरे राम, राम। यादि रखिजो सरल सरल नियम जेके आहिनि जो पालन कयो तैयारी करे वियो अॼु अधु रोटीअ मां बिल्कुलु न उथो पा पा अपराध आहे अनम ब्रह्मम वॾा चवंदा आहिनि की अन आहे त ईमान आहे उन अन सां बि ईमानु रखो भगवान जो स्वरूप आहे प्राणनि खे पोषण तो मिले जीवन तो मिले भगवान जो रूप आहे कई माण्हू तरसंदा ठीक ठीकु भोजन न मिलंदो आहे